कबूल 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 अरे एगो चीज देखनी हरे का दिले से का दिले बता ना बाबू बाबू न होई बाबू बताओ ना बाबू मंगरुआ के नु हां गली में है आवत रहनी हो हां एगो चीज देखनी हो का दिले का दे पुत्र बता दे बता दी हां बता दे हां बता दे का दे मंगरुआ गली में आवत नहीं तो गाना सुननी हो कौन गाना रे कौन गाना कौन गाना बता दी बता दे बताई ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची काय बोलबा हो ए मंगरुए के नया नया शादी भइल बा हां ओकर नया नया शादी भइल बा हां नया नया गाना आइल बा हां तो उ ना बजाई तो के बजाई तो काहेला बजाई काहे ना बजाई काहेला सुहाग रात मनत रहलो सुहाग रात ना तो गाना बजा के अच्छा शुरू